जदूं याद हारां बाले तेरी आई, अक्खियां चों रोना पै गेआ ओ। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अक्खियां चों रोना पै गेआ वे। जदों याद हारां बाले तेरी आई, अक्खियां रोना पै गेआ। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अक्खियां चों रोना पै गेआ। ताड़ी मारिए, जय हो, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। हरि बोल, जय हो। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां न अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां न अक्खां, तरस नहीं आया ए। ओए रोंदियां न अक्खां, तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां न अक्खां, तरस नहीं आया ए। ओए रोंदियां न अक्खां, तरस नहीं आया ए। सानू भुल जान बालिया वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान बालिया वे, असां बैठे आस लगाई। अक्खियां च रोना पै गया वे, जदों याद हारां बाले तेरी आई, अक्खियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा बी निं डरदा। ओ रब दी जुदाई कोलों पैदा बी निं डरदा। ओ रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। ओ रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। सानू भुल जान वालेआ वे डाढी अग्ग तूं बिछोड़े वाली लाई। सानू भुल जान वालेआ वे डाढी अग्ग तूं बिछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। हरि बोल। हर दम देंदी पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। ओ साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। हर दम देंदी पीरां जग विच, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। सानू भुल जान वालेआ वे असां बैठे आस लगाई। सानू भुल जान वालेआ वे असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च हरि बोल। हरि बोल। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय। सेनाई साधु सेवा करदा हा, संत सेवा। तो रमायण च लिखे दा, प्रथम भगति संतन कर संगा। शुरुआत भगवान आह्ले पासै जाने दी संतें दी सेवा, संतें दा संग। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। आखदे, सब तो श्रेष्ठ भक्ति है। भक्ति मीन्स प्रेम। और भगवान दा स्वरूप गै प्रेम है। जिन प्रेम कियो तिन प्रभु पायो। सेन नाई दा जन्म नाइयें दे घर होया, लोकें दियां जामतां करदा, भगत इक नंबर दा। साधु सेवा करनी, निक्की जेही नौकरी लब्भी गेई। नौकरी केह् लब्भी दी ही? राजे दे दरबार विच जामत करन जंदा राजे दे। जेह्ड़ी तनखाह थ्होनी, ओह् साधु सेवा करी, संतें दी सेवा करी। राजे गी कोढ़ पेदा हा। दुनिया भर दे डाक्टर वैद कट्ठे करी ले, पर ओह्दा, राजे दा कोढ़ साफ नहीं होया। बाज गी थोड़ा साफ कर, इको घटा। राजा अपने शरीर कोलू दुखी होई चुके दा। एह् शरीर इन्ना चिर गै सैल लगदा जिन्ना चिर तंदरुस्त ऐ। जिसलै शरीर रोगी होई जाए ते बंदा इस शरीर कोलू तंग होई जंदा। सेन नाई इक दिन कैंचियां उस्तरे लेइयै ते राजे दी जामत करन जा दा। रस्ते च साधु आई, संतें दी जमात आई। सेन नाई ने प्रणाम कीता साधुएं गी, संतें गी। संत जेह्ड़े होंदे, चलदे फिरदे तीर्थ होंदे। जिस जगह बौंह्दे, उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दे। और जिन जिन संत सेवा कीती, उसी भगवान मिले। जे सबरी ने संतें दी सेवा कीती ते उसी भगवान तुप्पन नहीं जाने पेआ। भगवान सबरी दे घर आपूं चली आए। जे मीरा ने संतें दी सेवा कीती ते मीरा गी भी भगवान तुप्पन नहीं जाने पेआ। मैं गाना ना, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा चांह्दी ते सुन्ने दियां पालकियां झूटी सकदी, इन्ने अमीर घरा दी। पर जिसी भक्ति दा स्वाद पेई जंदा ना, ओह्दे अग्गें दुनिया दे सुख कक्ख बी हैनी ऐ। एह् जिनें सुखें पिच्छे लोक पागल होए दे फिरा दे ना, जेह्ड़ा भगवान दा भजन करदा, ओह्दे लेई ते सुख इक सब कुछ बेकार न। ओह् इ'नें सुखें कन्नै उसी प्रेम गै निं होंदा। इक इलाही सुख ऐ जेह्ड़ा परमात्मा दे नाम विच ऐ। ओह् ऐसी मस्ती ऐ, ऐसी मस्ती ऐ, जिसलै ओह् मस्ती बंदे गी आंदी, बंदे गी अपना शरीर भुल्ली जंदा, ओह्दे च सादगी आई जंदी। सेनाई ने जिसलै संतें गी प्रणाम कीती, संत आखन लगे, "अस मड़ा तेरे घर जा दे, तू कुत्थै जा दा?" असें सोचेआ हा कि चल तेरे घर घड़ी कोई कीर्तन सत्संग करने आं, अज्ज एड्डा बड्डा दिन ऐ, कादसी ऐ, ते तू कुत्थै जा दा? आखला, "महाराज, मेरी नौकरी ऐ, मैं राजे दी जामत करन जन्ना होन्ना।" उन्नै आखेआ, "ठीक, तू जा ते फिर अस कुसै होर दे घर चली जन्ने आं।" सेनाई इ'यां दबल्ला फसी गेआ। हून संतें कन्नै प्रेम बी बड़ा हा, सोचा दा जे नौकरी पर जन्ना ते संतें दी सेवा दा मौका निं मिलदा, ते जे संत सेवा करना ते राजे ने नौकरी परा कड्ढी ओड़ना, केह् करां? सोचा दा चलो संतें दी सेवा करी लैन्ना। घर गेआ, गुत्थी सोड़ी घर, कैंची उस्तरें आह्ली, संतें गी घर बलाइयै लेई आया। हट्टी परा दुहार लेई आया समान। संत बेहियै कीर्तन करन लगी पे। सेनाई उं'दे खाने पीने दा बंदोबस्त करन लगी पेआ। सौदा लेई आया दुहारा। जिसलै तनखाह् थ्होंदी ही ते देई ओड़दा हा। एह् बी इक सोआद होंदा। संतें दी सेवा च लग्गी गेआ, संत सत्संग करा दे, ओह् केह् करा दा कि संतें लेई भंडारा बनान लगी पेआ। अंदर जित्थै पूजा करदा हा, भगवान दा फोटो लाए दा हा, आखन लगा, "बंसी आह्लेआ, अज्ज कदें मेरी जगह तू नौकरी पर चली जाएं ते मी संतें दा सत्संग सुनी लैं, संतें दे दर्शन करी लैं।" किन्नी लागै आ उस बंदे दे भगवान, किन्नी नेड़े आ ओह्दे रब्ब, कि ओह् संतें दी सेवा च लग्गी गेआ। बंसी आह्ले ने कैंची उस्तरें आह्ली गुत्थी मूंढे पाई, सिरा पर मनासा बन्नेआ ते नाई बनी गेआ भगवान। भक्तों की खातिर भगवान नाई बनी गए। राजे दे दरबार च गे। राजे गी पेदा कोढ़, ओह् ठीक निं होंदा। सारी दुनिया दे डाक्टर वैद सद्दे दे हे। जि'यां राजा मालश करा दा ना, राजे गी करा दा ना, सेन नाई थोड़े हे उस दिन भगवान। सेन नाई ते घर संतें दी सेवा करा दा, ओह् ते साधु सेवा करा दा। जित्थे जित्थे ओह् भगवान दे हत्थ लगदे जा दे, राजे दा कोढ़ साफ होंदा जा दा, राजे दा शरीर इ'यां कंचन बनदा जा दा। हालांकि उ'नें दुनिया भर दे डाक्टर वैद सद्दे दे हे, ठीक नहीं होया। जिसलै राजा अग्गें शीशे च दिखदा ते उसी केह् लभदा? पिच्छे बंसी आह्ला। जिसलै पिच्छे मुड़ियै दिखदा ते नाई। जित्थे जित्थे हत्थ लगदे जा दे, शरीर साफ होंदा जा दा। भगत दी कुतै नौकरी नहीं चली जाए। एह् कन्नै कन्नै भगवान होंदा। जिसलै तुस भगवान दा नांऽ लैन लगी पौगे ओ ना स्हेई चाल्ली, ते फिर भगवान ने थुआड़े अंग संग गै रौह्ना होंदा, थुआड़े कोलू दूर नहीं होंदा ओह्। दूर ओह्दे कोलू ऐ भगवान, जेह्ड़ा भगवान कोलू दूर होई गेदा ऐ। सेन नाई घर साधुएं दी सेवा करा दा, संत चली गे भोजन करियै। सेन नाई चिंता करा दा, कल राजे ने नौकरी परा कड्ढी ओड़नी, ते रुट्टी कुत्थूं खांग, बच्चे कि'यां पालंग? चिंता बनी दी। ते उद्धरा राजे ने केह् कीता, जिसलै ओह्दा कोढ़ साफ होई गेआ ना, भगवान ओह्दी जगह नाई बनियै चली गेदे हे। जिसलै राजे दा कोढ़ साफ होई गेआ, ते राजा आखा दा, "सेन नाई गी मूंह मंगा नाम देना। जेह्ड़ी सेवा इन्न अज्ज कीती ना, इ'यै लेई पैह्ले कदें निं कीती।" राजे दी सेवा करियै सेन नाई जा दा हा। इन्ने धड़ी उद्धरा सेन नाई संतें दी सेवा करियै संत चली गे ते उन्न बी गुत्थी पाई ते ओह् बी I गे। भगवान सेवा करियै गे ते उद्धरा नाई आई गेआ। सारे जेह्ड़े राजे दे सपाही, मंत्री आखा दे, "तूं पागल।" राजे ने आखेआ, "केह् गल्ल?" "अज्ज मेरा मन करा तुगी मूंह मंगा नाम देआं। अज्ज जेह्ड़ी तू सेवा कीती ना मेरी, इ'यै लेई सेवा पैह्ले कदें निं कीती। दिक्खा, तेरा हत्थ लग्गने कन्नै कोढ़ साफ होई गेआ।" आखला, "महाराज, में अज्ज आए दा गै निं ही, मेरे घर संत आई गेदे, में संतें दी सेवा करा दा।" मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले गुण गावदी। मीरा, साधां दे जूठे हरि बोल श्री हरि बोल। हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। ओ राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। ओ अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। ओ अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। हरि बोल श्री राधे। राना जर प्याला भेजेआ। राना जर प्याला भेजेआ। मीरा हजरत समझ के पी लेआ। ओ मीरा अमृत समझ के पी लेआ। ओ मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गामदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गा राना नाग पटारी भेजेआ। राना नाग पटारी भेजेआ। हर समझ गल पा लेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गामदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राना बोली ना मारी मैं ते थक गईयां। राना बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। ओ मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गामदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। थोड़ा बेस बधा, बेस। जित्थे कल आवाज है, उत्थे रहन दे। सैट दी बेस बधा कर, सैट दा। नारायण हरि नारायण। सैट दा बेस बधा, सैट दा। थोड़ा इको भी दे। तो मैं सना दा हा, थोड़ा इको भी दे, इको। राजा आखा दा कि तूं मड़ा इन्नी सेवा कीती ऐ, पैह्ले कदें निं कीती। आखन लगा, "महाराज, मी कल आए दा गै निं ही।" आखा, "जे तूं कल नहीं आए दा ते फिर सेवा कौन करी ऐ? तेरे ओह् सैट्ट पिछले चला दे, दिक्खां भला।" मैं सना दा हा, नहीं चला दे। कि उस्सै समें, हून चले ना, हून चले ना। हां। राजे ने आखेआ कि अज्ज में तुगी मूंह मंगा नाम देना चाहना। उसले सेन नाई समझी गेआ कि मेरी जगह मेरा मुरली आह्ला आए दा। सेन नाई ने उसले नौकरी सोचा दा, मेरी खातर हून भगवान गी नाई बनने पेआ, मेरी खातर भगवान गी कैंचियां उस्तरे फड़ने पे, मैं नौकरी नहीं करंग। नौकरी करंग इक बंसी आह्ले दी करंग। बड़े पुन्न होन, फिर जाइयै बंदे गी परमात्मा कन्नै प्रेम होंदा ऐ। और जिसले बंदे गी परमात्मा कन्नै प्रेम होई जाए ना, फिर इस दुनिया दा सब कुछ जेह्ड़ा ओह् फिक्का लग्गन लगी पौंदा। इन्ना चिर गै इस दुनिया दे सुख बंदे गी शैल लगदे, जिन्ना चिर बंदा उस भगवान कन्नै ओह्दा प्रेम नहीं होंदा। सुखदेव भगवान राजे परीक्षित गी सनाए, सूरजवंश विच भगवान राम आए। चंद्रवंश कुत्थों चलेआ? ब्रह्मा जी दे पुत्र होए अत्रि ऋषि। हून चलेआ सैट्ट, पैह्ले बंद हे। ब्रह्मा जी दे पुत्र होए अत्रि ऋषि। और अत्रि ऋषि दे पुत्र होए चंद्रमा। चंद्रमा कोह्दा पुत्र ऐ? अत्रि ऋषि दा। अत्रि ऋषि चित्रकूट रौंह्दे। इक बारी 12 साल काल पेई गेआ, बरखा बंद होई गेई, हाहाकार मची गेई, जीव जंतु प्यासे मरन लगी पे। अत्रि ऋषि तपस्या करन लगी पे बरखा बराने वास्ते। जि'यां मता पाप होंदा, इ'यां गै काल पौंदा। अत्रि ऋषि ने तपस्या शुरू करी ओड़ी बरखा बराने वास्ते। चित्रकूट तपस्या करदे करदे उ'नेंगी प्यास लग्गी, गला सुक्की गेआ। अत्रि ऋषि अपनी पत्नी अनसुईया गी आखा दे, "पानी पलै।" हून पानी है गै निं, उस प्हाड़ा उप्पर पानी कुत्थै होना? पानी ते कुतै तुप्पे दा निं ही ऐ। माता अनसुईया पानी लैन जंदी, कुतै प्हाड़ा उप्पर पानी निं लभदा। चित्रकूट शैह्र जेह्ड़ा ओह् पर्वत दे उप्पर ऐ, कुतै पानी निं लब्भा। माता अनसुईया ने सोचेआ कि मेरा पति प्यासा कुतै मरी निं जाए। उसलै माता अनसुईया ने गंगा मां अग्गें प्रार्थना कीती, "गंगा मैया की जय।" चित्रकूट उप्पर गंगा प्रकट होई। गंगा मां ने माता अनसुईया गंगा जल लेई अत्रि ऋषि कोल गई। अत्रि ऋषि ने जिसलै पानी पीता, बड़ा सुआदला पानी, मिट्ठा पानी। अत्रि ऋषि आखा दे, "अनसुईया, इस पर्वत उप्पर पानी गै निं ऐ, पर तू इन्ना सुआदला पानी कुत्थों लेआंदा?" आखन लगी, "महाराज, गंगा मां ने मेरा लोटा भरेआ।" उन्नै आखेआ, "कुत्थै गंगा?" उन्नै आखेआ, "ओह् खड़ोती दी।" गंगा मां दे दो रूप न, इक नदी ते इक स्त्री। उस्सै मौके अत्रि ऋषि दौड़दे आए, सामने गंगा मां खड़ोती दी। अत्रि ऋषि ने आखेआ, "हे गंगे, हे माता, इस पर्वत उप्पर पानी निं ऐ, जीव जंतु प्यासे मरा दे न, वृक्ष सुक्का दे न। तू इ'यां कर के परमानेंट इस चित्रकूट पर्वत उप्पर विराजमान होई जा।" गंगा मां आखा दी, "बाबा, जे मी इस पर्वत उप्पर सद्दना ऐ, कदें तेरी पत्नी 12 साल इन्नै तेरी सेवा कीती निष्काम। उ'नें 12 सालें च जेह्ड़ा इन्न पतिव्रत धर्म दा पालन कीता, इक साल दा फल मिगी देई ओड़े, ते मी उक्की मुक्की गै इस पर्वत उप्पर आई जांग।" माता अनसुईया ने तली पर जल लेआ ते ओह् गंगा जल जेह्ड़ा गंगा दी तली पर छोड़ेआ। गंगा मां उस चित्रकूट पर पर्वत उप्पर प्रकट होई। अज्ज बी ऐ मदाकनी दे रूप विच। बोलो मदाकनी गंगा मैया की। एह् जेह्ड़ी मदाकनी नदी ऐ, एह् अत्रि ऋषि ने लेआंदी, माता अनसुईया ने। इ'यां वृक्षें दे बिच्चा निकली दी, जित्थै अनसुईया दा आश्रम ना, जेह्ड़े चित्रकूट गेदे होने, उ'नेंगी पता होना। इ'यां जड़ें चों निकलदी, पूरे प्हाड़ा दे दुआले दुआले ओह् गंगा बनी गेई, जित्थै राम जी न्हौंदे। 11 साल भगवान राम उस गंगा विच स्नान करदे हे, मदाकनी गंगा च। हनुमान तुलसीदास गी उत्थै दर्शन होए हे भगवान दे कलयुग च। गंगा मां प्रगट होई मदाकनी दे रूप च, अनसुईया दे आश्रम च प्रगट होई। और माता अनसुईया इन्नी पतिव्रता हा, जिन ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 महीने दे बच्चे बनाइयै पंघूड़े च पाई ओड़ेआ। इक बारी देव ऋषि नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर गे। अग्गे ब्रह्मा ते विष्णु ते शंकर त्रै बैठे, ते त्रै उंदियां पत्नियां बैठी दियां, लक्ष्मी, पार्वती ते सरस्वती। शंकर भगवान ने पुच्छेआ, "नारद, सनाओ, केह् दिक्खी आए दुनिया च?" उन्नै आखेआ, "महाराज, बड़ी बड़ी पतिव्रता दिक्खियां, पर जेह्ड़ी पतिव्रता माता अनसुईया ऐ, ओह्दे बराबर कोई नहीं होई सकदी।" लक्ष्मी गी ते पार्वती गी ते सरस्वती गी अभिमान है कि अस पतिव्रता। उन्नै आखेआ, "साढ़े कोल बी अग्गे, अस ते देवता, ओह् ते मनुक्ख ऐ।" उन्नै आखेआ, "ते थुआड़े कोल बी अग्गे ऐ माता अनसुईया।" उसलै पार्वती ने ते लक्ष्मी ने ते सवित्री ने, सरस्वती ने अपने तिन्ने पतियें गी भेजेआ परीक्षा लैन माता अनसुईया दी चित्रकूट, कि जाओ परीक्षा लेई आओ, भला पतिव्रता है कि नहीं है। हुन जनानी दी गल्ल मन्नने पौंदी भाई। ब्रह्मा, विष्णु, महेश तिन्ने देवता चली पे परीक्षा लैन। जिसलै परीक्षा लैन आए बावे बनियै, अग्गे माता अनसुईया घर, आखन लगे, "देवी, भिक्षा पा।" माता अनसुईया आटा लेइयै आई भिक्षा पान लेई, आखन लगे, "अस एह् भिक्षा नहीं लैनी।" उन्नै आखेआ, "दस्सो बाबा जी, केह्ड़ी भिक्षा लैनी? एह् ते शास्त्र च लिखे दा, जिस घरा साधु ब्राह्मण खाली जाए, ओह् पुन्न लेई जंदा सारे।" तो माता अनसुईया आखन लगी, "दस्सो केह् भिक्षा पां, कि'यां पां?" उन्नै आखेआ, "असें भिक्षा लैनी जे तू नग्न होइयै भिक्षा पाएं।" ओह् त्रै देवता हन, ब्रह्मा, विष्णु, महेश, परीक्षा लैन आए दे ब्राह्मण बनियै, साधु बनियै। जे तू नग्न होइयै भिक्षा पाएं, ते तां भिक्षा लैनी, नेईं ते भिक्षा नहीं लैनी। संकट बनी गेआ, भई मी ते पतिव्रता आं, मैं ते पर पुरुष सामने नग्न कि'यां होई सकनी आं? पर एह् बावे जिद्द करा दे न, भिक्षा बी देनी ऐ ते पर पुरुष सामने नग्न कि'यां होना? उस्सै मौके माता अनसुईया ने भगवान गी याद कीता, हे भगवान, जे मी सच्ची पतिव्रता स्त्री आं, जे मी सपने च बी पर पुरुष गी बुरी नजर कन्नै नेईं दिक्खे दा, एह् जेह्ड़े त्रै बावे न, एह् 6-6 म्हीने दे बच्चे बनी जान, क्योंकि बच्चे सामने ते कोई शर्म नहीं होंदी, क्योंकि भिक्षा पानी ही। जे मी सच्ची पतिव्रता ते त्रै बावे 6-6 म्हीने दे बच्चे बनी, उसी केह् पता कि ब्रह्मा विष्णु महेश ऐ। जि'यां उन्न महाराज संकल्प कीता, ब्रह्मा विष्णु महेश गी 6-6 म्हीने दे बच्चे बनाई ओड़े। बच्चे बनाइयै ते पंघूड़े च पाई ओड़े। स्यापा बनी, 6 म्हीने लंघी गे, ना घर ब्रह्मा आया, ना घर विष्णु आया ते ना घर शिवजी आया, क्योंकि ओह् ञ्याणे बनाइयै ते पंघूड़े च पाई ओड़े दे। माता अनसुईया ने उ'नेंगी झूटे देआ दी। लक्ष्मी बी परेशान होई गेई, पार्वती बी परेशान होई गेई, सरस्वती बी परेशान होई गेई कि साढ़े पति गै गुआची गे। हून जिस जनानी दा बंदा गै गुआची जाए ते किन्नी परेशानी होंदी। बथेरे फोटो अखबारें च कढाए, लब्भा दे कि नेईं? लब्भने कुत्थूं, ञ्याणे बनाई ओड़े दे। बड़ा फाह् बनी गेआ, चंगी परीक्षा लैन भेजे। उस्सै समें फिरदे फिरदे नारद आए। अग्गें माता लक्ष्मी, पार्वती ते सरस्वती रोआ दियां, परेशान बड़ियां, क्योंकि उं'दे बंदे गै गुआची गेदे हे। नारायण, नारायण, नारायण करदे नारद आए। त्रै माता सरस्वती, लक्ष्मी ते पार्वती अग्गें रोआ दियां। नारद ने आखेआ, "माताओ, तुसें रोने आह्ला केह् ऐ?" आखन लगियां, "नारद, 6 म्हीने होआ, साढ़े घर आह्ले गुआची गेदे। कुतै नारद, तूं सारे फिरना, कुतै लब्भे होन तुसें?" नारद ने आखेआ, "नारायण, नारायण माता, थुआड़े पति नहीं हून वापस आई सकदे।" उन्न आखेआ, "ओह् कि'यां?" उन्न आखेआ, "ओह् 6-6 म्हीने दे बच्चे बनाइयै माता अनसुईया ने पंघूड़े च पाए दे। अज्ज बी चित्रकूट जाएओ, अनसुईया दे आश्रम निक्के निक्के बच्चे बनाइयै पंघूड़े च पाए दे।" तां आखदे पतिव्रता दी परीक्षा नहीं लैनी। माता सरस्वती, पार्वती ते लक्ष्मी ने गै भेजेआ हा परीक्षा लैन। उन्न आखेआ, "हून निं वापस आंदे, हून इक्को चाल्ली वापस आई सकदे जे माता अनसुईया माफ करे ते।" उसलै त्रै लक्ष्मी, पार्वती ते सरस्वती अत्रि ऋषि दे आश्रम च आइयां अपने पति वापस मंगन। माता अनसुईया गी आखन लगियां, "साढ़े पति वापस करी ओड़।" उन्न आखेआ, "कुत्थै न थुआड़े पति? मेरे कोल ते निं ऐ।" उन्न आखेआ, "जेह्ड़े पंघूड़े च रोआ दे न, एह् साढ़े पति ते है न।" "अच्छा, एह् थुआड़े पति ब्रह्मा, विष्णु, महेश?" बड़ी दुखी आं, दोबारा निं ते। उस्सै मौके माता अनसुईया ने फिर आखेआ, "जे मैं सच्ची पतिव्रता आं, ते त्रै बालक अपना असली रूप च आई जान।" जिसलै आखेआ ते ओह् तिन्ने बालक ब्रह्मा, विष्णु, महेश दे रूप च। नारायण। बोलो शंकर भगवान की जय। थोड़ी उंदी आवाज छोड़ पिछले दी। अगर मैं सच्ची पतिव्रता ते इंदे पति वापस आई जान, ते ओह् त्रै बच्चे ब्रह्मा, विष्णु, महेश बनियै प्रकट होई। फिर लक्ष्मी, पार्वती ते सरस्वती खुश होई। ब्रह्मा, विष्णु, महेश माता अनसुईया गी आखा दे, "देवी, असें तेरी परीक्षा लेई ही, तू परीक्षा च पास होई गेई। कोई वरदान मंग साढ़े कोल, मंगी लै जो कुछ मंगना।" उसलै माता अनसुईया ने आखेआ, "एह् वरदान देओ कि मेरे घर तुस त्रै पुत्तर बनियै आओ। तुस मेरे बच्चे बने हे, हून सच्चें दे बच्चे बनियै आओ।" उसलै ब्रह्मा, विष्णु, महेश माता अनसुईया दे पुत्तर बने। ब्रह्मा बनेआ चंद्रमा, चंद्रमा अत्रि ऋषि दा पुत्तर ऐ। विष्णु बनेआ दत्तात्रेय, दत्तात्रेय भगवान। ते शंकर बनेआ दुर्वासा। एह् त्रै देवता अनसुईया दे पुत्तर होए। माता अनसुईया दे पुत्तर चंद्रमा, चंद्रमा दे पुत्तर बुध। एह् जेह्ड़ा बुधवार ऐ, एह् कोह्दा पुत्तर ऐ? चंद्रमा। बुध दे पुत्तर होए पुरुरवा। इत्थूं चंद्रवंश चली पेआ। इस धरती पर 99 जग कीते, कोई धरती खाली नहीं छोड़ी दी जित्थे उन्हें यज्ञ नहीं कीता। सारी उम्र ओह् जग गै करदा रेहा, फिर नरक आई गेआ। जेह्ड़ा बंदा अच्छा कर्म करियै ते अभिमान करे, उसी भी अच्छे कर्म दा फल नहीं मिलदा। एह् चेता रखेओ। राजे नहुंस ने 99 जग कीते ते सप्प बनी। और सप्प सब तों नीच जोनी, गीता च दस्सी। क्या ओह् सप्प बनने लेई पूजा करदा हा? सप्प बनने लेई जग करदा हा? सप्प बनने लेई करोड़ां रपेआ खर्च करदा हा? केईं बारी अस अच्छा कर्म करने आं, पर अभिमान करने आं कि मेरे कोलू ज्यादा कोई नहीं करी सकदा। ओह् अच्छा कर्म भी सानू नरका च सुट्टी ओड़दा। अच्छा कर्म करना, उसी भुल्ली जाना, भगवान सौंपी ओड़ना। भगवान दा धन्यवाद करना कि मुरली आह्लेआ, तेरा धन्यवाद, तेरी किरपा होई ते मेरे कोलू अच्छा कर्म होया। जे तेरी किरपा नहीं होंदी ते मैं कुत्थों अच्छा कर्म करी सकदा? जिसले भगवान कुसा दी बांह फड़े ते ओह्दे कोलू अच्छे कर्म होंदे, नहीं ते अच्छे कर्म बंदे कोलू होंदे गै नहीं। पर ऐसा ही गल्ल ऐ, जिसले अस कोई अच्छा कर्म करने आं, सानू फट घमंड आई जंदा। ओह् घमंड गै साढ़ा बेड़ा गर्क करी ओड़दा। राजे नहुंस ने 99 जग कीते। आखदे जेह्ड़ा 100 जग करे, ओह् सुर्गा दा राजा इंद्र बनदा। जेह्ड़ा 100 जग करियै जाए, ओह् इंद्र बनदा। राजे ने इक जग रवा दा इंद्र बनने वास्ते। अभिमान बंदे दा सत्यानाश करी ओड़दा। अभिमान है कि मैं कीता। राजे दक्ष ने जग कीता ते मैं कीता ते बकरा बनी। अज्ज भी कनखल जायो, बकरे दा मूंह लग्गे दा। करना अच्छा कर्म, पर किये लेआ करना? जिये लेआ कबीर करदा। कबीर गी कोई पुछदा हा, "एह् भंडारा तू कुत्थों कीता?" ते आखदा हा, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" करियै बंदा अपने आप गी सपाली लै, ओह् बंदा जीवन च तरक्की करदा। जेह्ड़ा करियै थाएं थाएं भौंके, "भई मैं कीता, मैं कीता", ओह् डुब्बी जंदा। ओह्दा करने दा कोई फायदा नहीं। एह् खरा थुआढ़ा पिंड, रोज जग करा दा इक इक बंदा, पर अपना नां प्रगट नहीं करा दा। नेईं ते मी ग्राएं च दिक्खेआ, निक्के जे केलें दी पेटी बी लोक बंडदे ते आखदे, "मेरा नांऽ लै इत्थै लोकें सामनै।" बड़े अच्छे लोक कल्ले कल्ले भंडारा करी ओड़ा दे, कल्ले कल्ले लंगर करी ओड़ा दे, यज्ञ करी ओड़ा दे, पर पता निं लग्गा दा करा दा कौन। इसी दान आखदे। ते मती जगह मी जन्ना ई, जे कोई माड़ा जेहा कड़ाह् बी बनदा ते आखदा, "शास्त्री, उप्परा बोलेआं, फलाने बंदे ने कड़ाह् दित्ता ई ऐ।" अजकल बोलने आह्ला कम्म बड़ा ऐ, बोलना बी चाहिदा। चलो, बोले दा होग ते कुतै दूए गी रंग चढ़ग। कल्ले कल्ले लंगर होआ दा, कुसा दा नाम निं आवा दा। एह् दान होंदा। ते दान करना बी चाहिदा। दान कन्नै बंदा अमीर होंदा, दान कन्नै बंदा सुखी होंदा, और दान करने कन्नै बंदे दे घरा पितर दोश खत्म होंदे। उस्सा समें स्वर्ग दे राजे इंद्र गी पाप लग्गी गेआ ब्रह्म हत्या दा। स्वर्ग बिच राजा कोई नहीं रेहा। हून राजे बगैरा प्रजा नहीं चलदी। राजा गै नहीं होवे, प्रशासन गै नहीं होवे, ते दुनिया ते आपूं बिच्चें लड़ियै मरी जाए। जिसलै स्वर्ग च राजा नहीं रेहा, जे अग्नि देवता दा मन करना ते उन्न ग्रां दे ग्रां फूकी ओड़ने, पुच्छने आह्ला कोई नहीं। जे बाजू देवता दा मन करना ते उन्न डुआई ओड़ने लोकें दे घर, क्योंकि कोई प्रशासन गै नहीं रेहा। हाहाकार मची गेई। सारे ऋषि मुनि ब्राह्मण कट्ठे होए, चिंता दा विशे बनी गेआ। ते राजे बगैरा दा कम्म नहीं चलना, कोई राजा ते होना चाहिदा, कोई सरकार ते होनी चाहिदी। ते पैह्ले जेह्ड़ा राजा रूजा बनांदे हे, ओह् ब्राह्मण गै बनांदे हे। ब्राह्मण नहीं होंदी राज रूज दी, ओह् सिर्फ भजन करदे। ब्राह्मण गी ड्यूटी गै परमात्मा ने भजन करने दी दित्ती, खूब भजन कर। ब्राह्मण दी ड्यूटी ऐ वेद पढ़ने, वेद पढ़ियै लोकें गी सनाने। एह् ब्राह्मण दा कर्म ऐ, वेद शास्त्र पढ़ने ते वेद शास्त्र पढ़ियै लोकें गी सनाने। ब्राह्मण दा कर्म ऐ दान लैना ते दान देना। और ब्राह्मण दा कर्म ऐ यज्ञ करना, यज्ञ लोकें कोलू करवाना। छड़ा लोकें दे घरें ग्यासन नहीं खाने, कुसै गी घरा बी रुट्टी दा ग्राह खलाना। मतलब लोकें दे गै खाई खाई अपना भट्ठा बाली लैओ। केईं ओह् बी लोक होंदे। छड़ा लोकें दे ग्यासन नहीं खाने, घरा बी कोई भंडारा करना, घरा बी खाना। दान लैना ते दान देना, जग करना ते जग करवाना, एह् ब्राह्मण गी छे कर्म दित्ते दे परमात्मा ने। ऋषि मुनि ब्राह्मण सोचन लगे कि राजा कुसी बनाचै। हून सारे राजें चों सीनियर जेह्ड़ा हा ना, ओह् राजा नहुंस। थोड़ी ध्रोइयै कथा सुनेओ, बड़ी सुंदर कथा ऐ। कथा नहीं होंदियां एह्, एह् कथा सानू शिक्षा दिंदियां, सानू जीने दा ढंग सखांदियां। नारायण, कुसी राजा बनाचै? सारे ऋषि मुनि ब्राह्मण देवता कट्ठे होइयै ते राजे नहुंस कोल आए। आखन लगे, राजा, सारे राजें च तू सीनियर आ, क्योंकि तेरे 99 जग होई गेदे न, इक जग तेरा रवा दा इंद्र बनने गी। इंद्र ने ब्रह्म हत्या करी ओड़ी, गुरु बड्ढी ओड़ेआ, ते इंद्र कोलू स्वर्ग खुची गेआ, उसी पाप लग्गी गेआ। पाप बंदे गी गरीब करदा और पाप बंदे गी खोखला करी ओड़दा। ते जे तू चाहें ते तुगी सुर्गा दा राजा बनाई ओड़चै। सारे ऋषि मुनि ब्राह्मण राजे नहुंस गी आखा दे, जे तू आखें ते तुगी सुर्गा दा राजा बनाई ओड़चै। हून केह्ड़ा बंदा नहीं चांह्दा कि मिगी कुर्सी थ्होवे? हर बंदा चांह्दा कि मिगी कोई पदवी मिलनी चाहिदी। राजा नहुस आखन लगा, "हे ब्राह्मण देवताओ, मेरे अजें 100 जग्ग निं होए दे, इक जग्ग रवा दा राजा बनने वास्तै। ते इंद्र बनने लेई 100 जग्ग दा पुन्न चाहिदा होंदा, मेरा इक घट्ट ऐ।" ब्राह्मणें आखेआ, "तूं चिंता निं कर, तूं हां कर, इक जग्ग दा पुन्न तुगी अस देई ओड़ने आं दोबारा, तूं हां कर।" राजा नहुस मन्नी गेआ। ब्राह्मणें इक जग्ग दा पुन्न देइयै, अपनी तपस्या देइयै ते उसी सुर्गा दा राजा बनाई गेआ। राजा नहुस जेह्ड़ा ना, एह् उप्परा मिट्ठा हा ते अंदरा खराब। एह् लोक बड़े खतरनाक होंदे, जेह्ड़े मूंहा दा मिट्ठी मिट्ठियां गल्लां करदे, अंदरा जड़ां बड्ढी ओड़दे। इक चुगलखोर गी दान करने दा बी फल निं मिलदा, चुगलखोर गी स्नान करने दा बी फल निं मिलदा, और चुगलखोर गी कथा बिच सुनने दा फल बी निं मिलदा। एह् शास्त्रें च लिखे दा ऐ। चुगलखोर बंदे दा हर इक कर्म निष्फल जंदा ऐ, जेह्ड़ा चुगलियां लाने आह्ला। तुस ते निं उ'आं लांदे। भाई दिक्खो, मी जेह्ड़ी कथा सनानी होंदी, मी ना, मैं एह् जेह्ड़े कथा कुसै गी गल्ल निं लांदे, एह् कथा ओह् सनांदे जेह्ड़ियां पोथियें च लखोई दियां गल्लां, पर असेंगी लगदियां सानू ला दा कोई, और जिसी गल्ल लग्गा दी होवे, ओकड़ा अवगुण ओह्दे बिच होंदा। जिसी गल्ल लगदी ना, ओकड़ी गलती ओह् बंदा करदा, तां उसी गल्ल लग्गा दी होंदी। तुस निं सोचेओ भई कोई सानू गल्लां ला दा। जे तुसेंगी सेही होआ दा भई सानू गल्लां ला दा, ते थुआड़े बिच ओकड़ी कमी ऐ, उस कमी गी दूर करो। अच्छी गल्ल ऐ। इस करियै कथावाचक कुसै गी गल्ल निं लांदा, पर उसी लगदा, पापी बंदे गी लगदा, मिगी गल्ल ला दा। जेह्ड़ा पापी होवे, उसी सेही होंदा। तुसेंगी केह् लोड़ ऐ सोचिए, तुस ते साफ सुथरे लोक ओ। नारायण। दिक्खो, दिक्खो, मैं थुआड़ी तारीफ कीती ऐ भई तुस कल्ले कल्ले भंडारा करा दे ओ। भंडारा करना कोई निक्की जेही गल्ल निं ऐ। सतवाह् बिच रोज लंगर होआ दा, किन्नी दुनिया खा दी। पर मी बाह्रले पिंडें च जन्ना, मिगी 27 साल होई गेआ सतवाह् करदे, कुआरे गै सतवाह् कर लेई पेदा। तो मिगी सतवाह् करदे 27 साल होई गेआ, मी इ'यै गल्ल तुसें आखा दा भई लोकें दे पिंडे जाओ, जे लोक बिस्कुट बी चार बंडी ओड़न ते आखदे, "शास्त्री, साढ़ा नांऽ बोलना ही उप्परा।" मी सच्च आखा दा, जे बोलगा ते तां असें बिस्कुटां बंडनियां, नेईं ते हैनी बंडनियां। जे कड़ाह् बी कोई दिंदा ते ओह् बी आखदा, "शास्त्री, उप्परा नांऽ बोलना ही साढ़ा, भी फलाने ने कड़ाह् दित्ता, जे बोलगा ते तां देना ही।" पर इत्थै पैह्ले दिक्खेआ मी, जेह्ड़े लंगर करा दे, कुसै दा नांऽ गै निं बोलेआ जा। उ'नें लोकें दे नांऽ दी ताड़ी मारो जेह्ड़े लंगर करा दे। छड़ा खाइयै मूंहा पर हत्थ मारियै निं जा करो। थोड़ी जेही भगवान अग्गें प्रार्थना करियै जा करो, "भगवान, जेह्ड़ा लंगर करा दा, ओह्दे भंडार भरियै रक्खेआ, उसी इन्ना देआं, इन्ना देआं, इस बारी ओह् दाल चौल ला दा, अगली बारी ओह् पनीर लाए।" दिक्खो, एह् आशीर्वाद देइयै जा करो। निं, स्हेई आखा दा में। तो जि'यां में उत्थै करा हा सतवाह् चकवाल, पंजाब दे बिच, मीरपुर, बाऊपुर दे कोल, इ'नें लोकें कोलू बचियै रौह्ना। केह्ड़े भला? जेह्ड़े उप्परा मिट्ठी मिट्ठी चुपड़ी चुपड़ी दियां गल्लां करन, अंदरा जड़ा बड्ढन। एह् लोक बहुत खराब होंदे। उप्परा मिट्ठा हा, अंदरा जेह्ड़ा खराब हा। बड़े लोक मिलदे इ'यै नेह्, बड़े ज्यादा। मूंहा पर तरीफ करगन, थोड़ी जेही परे जागन ते निंदेआ करन लगी पौङन। इं'दे कोलू रब्ब बचाए। एह् खतरनाक लोक होंदे। असें परमात्मा दा नांऽ लैना, असें केह् लोड़ ऐ कुसै दी निंदेआ करियै, कुसै दी चुगली करियै? अस ते रब्ब पाने लेई घरा निकली पेदे आं, अस ते नेकी करने लेई करा दे आं एह् कम्म। एह् सतवाह्, सत्संग, अच्छा कर्म कैह्दे लेई करा दे आं? भी साढ़ा कल्याण होवे। ते इ'यै ले कम्मां विच करनियां ते फिर घर एह्दे खरे, फिर कैह्ली करना एह् कम्म? रब्ब रब्ब करना, सच्ची निज्जत कन्नै करना। इस लेई करना, परमात्मा अग्गें भड़का दे आं, सानू मता नहीं भड़का, कोई साफ जेही साढ़ी निज्जत बना, अच्छी निज्जत बना, परोपकार करचै, अच्छे कर्म करचै, कोई दान पुन्न करचै, उस पासै नजर रखनी। राजा नहुंस जि'यां स्वर्ग दी कुर्सी पर बठाया ब्राह्मणें, ऋषि मुनियें, कुर्सी पर बौंह्दे गै उस राजे दा दमाग खराब होई गेआ। कुर्सी चीज गै ऐसी, एह् खरा तुस भुंञां बैठे दे ओ। इक थुआड़ा पिंड दिक्खेआ जेह्ड़े लोक भुंञां बैठे दे न, नेईं ते मते लोक, अद्धे कोलू दो हिस्से लोक ते सोफे लाई लैंदे, सोफे लाई लैंदे लोक। हून पिच्छे त्रिकुटा नगर में सतवाह् करा दा हा, जि'यां कुर्सी पर बैठा राजा, कुर्सी चीज गै ऐसी। पिच्छे जेही दबलैड़ कथा करा दा हा ते पंज सत्त बुड्ढियां 9 बजे कुर्सी मल्लियै बेही जंदियां। कैह्ली कि साढ़ी कुर्सी कोई मल्ली निं लै। में आखेआ, "तुस सवेला आई जंदी, आख ले कुर्सी मलोई जंदी ऐ।" उठदियां बी निं ही सारा दिन फिर। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि कुर्सी पर बौंह्दे राजे दा दमाग फिरी गेआ। राजा केह् आखा दा? आखा दा, "अज्ज दे बाद च भगवान मिये, मेरे कोलू दूआ कोई भगवान नहीं।" राजा गै भगवान होंदा। जिन्न जग करना, ओह् मेरे नां दा करो। ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, जिन्न दान ब्राह्मणें गी देना, ओह् मिगी देओ। जे ब्राह्मण दान नेईं ना लैग ते धर्म खत्म होई जाग। दान ब्राह्मण ने गै लैना ऐ। जे ब्राह्मण दान नहीं लैग ते धर्म लोप होई जाग, खत्म। कुसी देगे ओह् दान तुस? इ'यै गल्ल ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी आखी ही, "वशिष्ठ, तू सूरज वंश दा पुरोहत बन।" उन्न आखेआ, "महाराज, मी नहीं बनना, क्योंकि दान लैने आह्ला कर्म ऐ।" उन्न आखेआ, "जे ब्राह्मण नहीं दान लैग ते फिर लोक कुसी देगन? धर्म खत्म।" दान ते ब्राह्मण गी देना लोकें, क्योंकि ब्राह्मण गायत्री जपदा ऐ, ब्राह्मण संध्या करदा ऐ, पूजा करदा ऐ, ओह् दान गी पचांदा ऐ। राजा आखा दा, "दान मिगी देओ, ब्राह्मणें गी देना बंद करी ओड़ो।" ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ेआ। जिनें ब्राह्मणें उसी कुर्सी पर बठाया, उंदे खलाफ होई। जग देवतें दा नां दा बंद करो ते जिन्न औरती देनी मेरे नां दी देओ। देवतें दे नां दा यज्ञ बंद होई। कुर्सी पर बौंह्दे दमाग फिरी। एह् जेह्ड़े सुख न, एह् बी सारे थोड़े पचाई सकदे न। सुख बी ओह् बंदा पचांदा जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होऐ, नेईं ते चार दिन सुख आई जान, लोकें दी चाल गै बदली जंदी। सुक्खें दी छोड़ो, इत्थै कुसै ने 2000 दा सूट पाए दा होऐ, ओह् इ'यां चलदा कि जि'यां पता निं केह् होई गेआ इसी। उस्सै समें राजा नहुंस दे अंदर एह्कड़े अवगुण आई। फिर केह् आखन लगा? इक दिन स्वर्ग दी रानी, राजे इंद्र दी घरै आह्ली रानी सची स्वर्ग बिच लंघा दी ही। राजे नहुंस दी नजर ओह्दे उप्पर पेई। राजा नहुंस मंत्रियें गी पुच्छा दा, "इन्नी सुंदर रानी कौन ऐ? कौन ऐ स्त्री?" मंत्री वजीर आखा दे, "महाराज, जेह्ड़ा थुआड़े पैह्ले सच्चें दा राजा हा ना, तुस ते ऐवें ऐवें दे राजा ओ, ओह् सच्चें दा राजा हा, एह् ओह्दी पत्नी ऐ, रानी सची ऐ, इंद्र दी घरै आह्ली।" आखन लगा, "राजा मी? जाओ इसी आखो कि मेरे कन्नै ब्याह करी लै, जे मनदी ऐ ते खरा, नेईं ते मी जोरा कन्नै ब्याही लैनी।" दमाग गै खराब होई, सुक्खें गी दिक्खियै खोपड़ी खराब होई। सुख सारे लोक नहीं पचाई सकदे, थोड़े लोक होंदे जेह्ड़े सुख, रब्ब ते कोल ते बड़ा कुछ ऐ, रब्ब इन्ना दिंदा सानू, इन्ना दिंदा, साढ़े कोल सरमोंदा ही नहीं ऐ, क्योंकि साढ़े दमाग गै नहीं सामने जोड़े। इस करियै ओह् थोड़ा थोड़ा दिंदा। उसी पता जे मैं इसी मता दित्ता ते इन्नै कुतै होर नहीं, पिंड कुतै लड़ाइयां लैन लगी पवे, नेईं ते ओह्दे कोल ते कमी गै कोई नहीं देने जोड़ी, बड़ा कुछ ऐ ओह्दे कोल। साढ़े कोल सामने आह्ला इक पात्रा नहीं ऐ। साढ़े कोल चार पैसे आई जान, अस लोकें कन्नै बोलना बंद करी ओड़ने। नेईं, जो कुछ ऐ ओह् भगवान दा ऐ, प्रसाद ऐ। उस्सै समें जिसलै आखन लगा, "इसी आखो मेरे कन्नै ब्याह करी लै, नेईं ते मैं जोरा कन्नै ब्याही लैनी।" रानी डरदी मारी अपने गुरु कोल गई, आखन लगी, "गुरु जी, एह् दुष्ट बंदा मेरा पतिव्रता धर्म भंग करा दा, मेरा पति अजे जींदा ऐ, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गे दा, आपे पाप खत्म होई जंदा ते घर वापस आई जंदा, जि'यां कुसै दी जेल होई गेदी होवे।" गुरु आखा दा, "इसी मूर्खाई समझाने दा फायदा कोई नहीं, मूर्खाई तुस समझागे ओ, उन्हें समझनी ते गल्ल है नहीं।" उस्सै समें राजा नहुंस गी जिसले आखन लगा, "रानी गी मी जोरा कन्नै ब्याही लैना," गुरु बृहस्पति ने आखेआ, "इसी समझांग ते इन्नै समझना नहीं, क्योंकि पागल बंदा ऐ, मूर्ख ऐ। इ'यां कर रानी, जे इसी खत्म करना ना, ते कम्म कर, इसी आख, मी इक शर्ता पर तेरे कन्नै ब्याह करंग, जे तू सेहरा लाइयै ते पालकी च बवें, पालकी तेरी ब्राह्मण चुक्कन, साधु चुक्कन तेरी पालकी, उस पालकी च बेहियै तू मिगी ब्याहन आवें, फिर मी तेरे कन्नै ब्याह करी लै।" गुरु आखन लगा, "जिसले इन्न ब्राह्मणें कन्नै टक्कर लेई ते इन्न खत्म होई जाना।" उस्सै समें रानी ने चिट्ठी लिखियै भेजी, "जे मेरे कन्नै ब्याह करना ई ते सेहरा लाई पालकी च बहो ते पालकी तेरी ब्राह्मण चुक्कन।" आख लै, "कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़े ऐ, ब्राह्मण इ'यां बी बेलियां खंदे, केह्ड़ा कोई कम्म करदे? सारी देर माला गै घमकांदे ना। दा बुड्ढा सेह्रा लाइयै ते पालकी च बेही गेआ। लोक हस्सा दे, जिसलै लोक हस्सा, खुश होआ दा, सोचा दा पता निं किन्ना शैल लग्गा दा। ते लोक हस्सा दे भी ब्याह ते जा झाल्ली कन्नै कर, क्योंकि जिसलै बंदा 90 गी टप्पी गेदा होवे ते उन्न ते झाल्ली कन्नै गै बौह्ना ऐ। आखन लगा, जित्थे जित्थे ब्राह्मण तपस्या करा दे न साधु, उ'नें आखो राजा बला दा। ओह् ब्राह्मण बी I गे, सोचन लगे, राजा कोई गवां मनसदा लभदा, कोई सुन्ना दान रुट्टी खलांदा लभदा। ओह् बी बेचारे आई गे, भई कोई दान दक्षिणा दिंदा लभदा। बड़े बड़े साधु ऋषि मुनि आए, जिंदे च अगस्त मुनि बी आए। अगस्त मुनि ओह् ब्राह्मण हे जिन्नै ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ। उस बावे गी पालकी च जुगड़ी लेआ। जेह्ड़े बुड्ढे बुड्ढे बावे हे, आखन लगा, "पैह्ले तुस पालकी चुक्को।" नंगियां पिट्ठां, धोतियां लाई दियां, सेह्रा लाइयै पालकी च बेही गेआ, हत्था च फड़ेआ सांडा। जेह्ड़ा ब्राह्मण ढिल्ला चले, गड़म पिट्ठी च सांडा। पिट्ठ कोड़ी ओड़ी ब्राह्मणें दी मारी मारी। इन्नी बुद्धि खराब होई। सोचन लगे, "भला स्यापा बनेआ, इसी असें राजा बनाया, इसी वोट देइयै असें राजा बनाया ते साढ़ियां पिट्ठां कोड़न लगी पेआ।" अच्छा, चलो, हून बनी गेदा, करना केह् हे? उस्सा समें जिसलै सांटा टुट्टी गेआ ते अगस्त मुनि कोलूं बेचारा माड़ा बुड्ढा होए दा हा, निही पालकी चकोआ दी, ढिल्ला ढिल्ला चला दा हा। उन्न फटोफट पालकी चों लत्त कड्ढी, सांटा ते टुट्टी गेदा हा, पालकी चों पैर कड्ढेआ ते बुड्ढे दी पिट्ठी च मारेआ। आखन लगा, "तूं खंदा निं ऐ, तेरे कोल पालकी निं चकोआ दी?" जि'यां पिट्ठी च लत्त मारी, उस्सै मौके अगस्त मुनि गी क्रोध आई, गुस्सा आई गेआ। सारे ब्राह्मण इ'यां अग्गा आंह्गर लेखा बलन लगी पे। अग्गें दुखी ही न, तंग कीते दा हा उ'नेंगी। उ'नें उस्सै मौके तली पर जल लेआ। उ'नें आखेआ, "जाओ बेवकूफा, तुगी असें राजा बनाया, असें पुन्न देइयै तुगी राजा बनाया, तू साढ़ियां पिट्ठां कोड़न लगी पेआ। जा, तुगी सराप दिन्ने आं कि तू पालकी दे बिच सप्प बनी जा। तू राजा बनने दे काबल निं ऐ, तू पालकी दे बिच सप्प बनी जा।" सराप होई। जिसलै सप्प बनने दा सराप होई गेआ, राजा फटोफट पालकी चों निकलेआ, ब्राह्मणें दे पैर फड़ ले, आखन लगा, "महाराज, माफी देई ओड़ो, गलती होई गेई, क्योंकि सुख यकदम आए ना, जेह्दे कन्नै मेरी खोपड़ी खराब होई गेई।" यकदम सुख बी निं आने चाहिदे, सुख बी बंदे कोल आस्ता आस्ता आने चाहिदे। जेह्ड़े लोक रातों रात अमीर होई जंदे, ओह् अमीरी गी सांभी गै निं सकदे। अमीर बी बंदा आस्ता आस्ता होना चाहिदा, सुख बी बंदे कोल इ'यां आस्ता आस्ता आने चाहिदे। उन्नै आखेआ, "महाराज, मिगी अनुभव निं ऐ सुक्खें दा, गलती होई गेई, तुसें मिगी सप्प बनने दा सराप देई ओड़ेआ। महाराज जी, मी किन्ना चिर सप्प रौह्ङ?" ब्राह्मणें आखेआ, "हून तुगी सप्प बनने पौना ऐ हजारां साल, हून तुगी सप्पा दी योनि च जाने पौना ऐ।" आखन लगा, "महाराज, जेह्ड़े में 99 जग्ग कीते दे, इन्नी दक्षिणा तुसेंगी दित्ती दी, इन्ने पैसे खर्चे दे, ओह्दा केह् बनग?" उन्न आखेआ, "एह् जेह्ड़ा तू पाप कीता ना, इस पाप कन्नै तेरे सारे पुन्न सड़ी गे न।" सारी उम्र केईं बारी बंदा पुन्न करदा, ऐसा गंदा पाप करदा जेह्दे कन्नै पुन्न खत्म गै होई जंदे बंदे। एह् जेह्ड़ा तू पाप कीता, एह्दे कन्नै तेरे पुन्न खत्म होई गे ना, हून तुगी सप्प बनने पौना ऐ। आखन लगा, "किन्ना चिर?" उन्न आखेआ, "हजारां साल तुगी सप्पा दी योनि च रौह्ने पौग। जिसलै तू कुसा महापुरुष दा सत्संग सुनगा ते तेरी सप्पा दी।" सत्संग इक ऐसा ऐ जेह्ड़ा बंदे गी ते तारदा, जीव जंतुएं गी बी तारी ओड़दा। सत्संग सुनना चाहिदा बंदे ने। अस सत्संग निं सुनदे ऐ, तां साढ़ा जीवन निं बदला दा ऐ। अस सुनदे होई बी उ'ऐ लेह् कोरे दी कोरे रौह्ने आं, की के अस सुनदे हैनी, साढ़े अंदर निं गल्ल जंदी, डक्का लग्गी गेदा। आत्मा दी खराक गै सत्संग ऐ। अपनी आत्मा गी पुच्छेओ हां, राती थुआड़ी केह् खराक ऐ? आत्मा दी खराक गै सत्संग ऐ। जि'यां शरीर दी खराक भोजन ना, शरीर गी भोजन नेईं मिले ते शरीर बेकार होई जंदा। इ'यां आत्मा गी सत्संग नेईं मिले ते आत्मा इन्नी गंदी होई जंदी, इन्नी गंदी होई जंदी कि बंदे दे अंदर विचार बी गंदे होई जंदे। और जिदी मैली आत्मा होवे, मैला मन जेह्ड़ा ओह् कथा च निं लगदा, मैला मन पूजा पाठ च निं लगदा, मैला मन जेह्ड़ा ओह् गंदे विचार आई जंदे ओह्दे च। एह् सत्संग इक झाड़ू ऐ। जि'यां शीशे उप्पर रोज तुस कपड़ा मारदे ओ ते शीशे च मूंह लभदा ऐ, इ'यां मन बी शीशा ऐ। एह्दे च सत्संग दा कपड़ा बजदा र'वै ते बंदे दा मन साफ रौंह्दा, नेईं ते मन इन्ना गंदा होई जंदा कोई स्हाब नेईं। सत्संग जरूर सुनना, सत्संग नेईं सुनगे ते भ्रिश्ट होई जागे। सत्संग जरूरी। मैं सना दा हा कि उस्सा समें राजा नहुंस दिखदे दिखदे सप्पा दी योनि च चली गे। अजगर सप्प बने। अजगर सप्प ओह् होंदा जेह्ड़ा 6 म्हीने पासा परतदा। अजगर करे ना चाकरी, पक्षी करे ना काम, दात मलूका सबका दाता राम। दास मलूक जेहि कह्यो, सबका दाता राम। अजगर कोई नौकरी नहीं करदा, पक्षी कोई कम्म नहीं करदा, पर रुट्टी रोज खा दे न। दाता बैठे दा, बंदा चिंता करी करी मरी जा दा। लेकिन परमात्मा दिक्खो किन्ना दयालु ऐ कि बच्चा जन्म लैंदा ते परमात्मा ओह्दा बंदोबस्त पैह्ले करी ओड़दा। भगवान गी पता ऐ एह्दे मूंहा च दुद्ध हैनी, दंद हैनी ते ओह्दे लेई दुद्ध त्यार करी ओड़, क्योंकि दंद हैनी, रुट्टी निं खाई सकदा ऐ। अड़ेआ, जेह्दा जमदे बच्चे दा इंतजाम करा दा, ओह् क्या तेरा निं करग? बंदा मरी जंदा, ओह्दे लेई कफन त्यार करदा, ओह्दे लेई लकड़ी त्यार करदा, मरे दा बी इंतजाम करा दा ओह्। जि'यां इक बंदा हा ना, ओह् रोज गालां कढदा हा पूरे म्हल्ले गी। तरकालां पौनियां ते उन्नै एड्डे एड्डे गफ्फे सुट्टने। म्हल्ला दुखी होई। म्हल्ले आह्ले सोचदे हे, "पागल बंदा, शराबी बंदा, केह् मूंह लाना?" ते ओह् सोचदा, "सारा म्हल्ला डरा दा मेरे कोल।" इक दिन मैं आखेआ, महां, "यार, गल्ल सुन, कल तू मरना बी ऐ, ते जे तू सारे म्हल्ले गी गालां कढगा, तेरा कोई अग्गें निं पिच्छें निं, चलो, म्हल्ले आह्ले तुगी कुतै फूकी देई ओड़ङन, ते तू गालां म्हल्ले गी कड्ढना।" आखना, "नेईं फूकना, पे मुश्क पौग ते फूकङन।" ओह्दी सोच केह् ऐ? दिक्खो, बंदा कैसा ऐ, आखा, "नेईं फूकना, आपे मुश्क औग नेईं।" मूर्ख बंदा थोड़े ख'ल्ल लगदा, ओह् निं ख'ल्ल लगदा ऐ। तां नानक ने आखेआ, "मूर्खों के हम दास।" उस राजे नहुंस सप्प बनेआ, सप्प बनियै जंगलें च चली गेआ। दस्सो, 99 यज्ञ करियै ते नरक आई गेआ। एह् होंदी निगुरे बंदे दी हालत। निगुरा बंदा जिन्ना मर्जी पुन्न करे, ओह्दा पुन्न कोई फल निं लभदा उसी। राजा नृग हजारां गवां रोज ब्राह्मणें गी मनसियै दान करदा हा ते गिरगट बनी। कैली कि जिस अच्छे कर्म दा बंदा हंकार करे, ओह् अच्छा कर्म बी बंदे गी नरका च लेई जंदा। हंकार निं करना। धन्यवाद करना कृष्ण भगवान दा। शुक्र ऐ परमात्मा, इक ते तू मनुक्ख बनाए दा ऐ, दूआ मनुक्ख बनाइयै तू कोई सत्संग च ब्हाले दा ऐ, एह् तेरी किरपा ऐ भगवान, एह् तेरी किरपा। उस राजे नहुंस इक दिन सप्प बनियै च बैठे दा हा, पंज पांडव बनवास कट्टा दे। एह् है कि जिस दिन तुगी सत्संग मिलग, तेरी सप्पा दी योनि च मुक्ति होई जाग। पंज पांडव बनवास कट्टा दे हे, प्यास लग्गी। युधिष्ठिर ने आखेआ, "भीमसेन जा पानी लेई आ।" भीमसेन जिसलै पानी लैन गेआ ना, ते ते उस सप्पा ने साबता गै मूंहा च पाई लेआ। ओह् सप्प थोड़े हे, ओह् राजा नहुंस सप्प बने दा। भीमसेन जेह्दे च 10,000 हाथी दा बल, उसी साबता मूंहा च पाई लेआ सप्पा ने, केड्डा सप्प होग? खाद्धे दा नेईं ही अजे, मूंहा च गै पाए दा हा। चिर होई गेआ, युधिष्ठिर ने आखेआ, "भीमसेन पानी लैन गेआ, वापस निं आया, चलो में दिक्खी आन्ना।" जिसलै धर्मराज युधिष्ठिर दिक्खन गे ते अग्गें बड़ा बड्डा सप्प ते भीमसेन गी मूंहा च पाए दा। धर्मराज युधिष्ठिर स्याना हा, समझदार हा, धर्मराज दा अवतार हा, साधु हा, संत हा धर्मराज। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, सप्प होई गै निं सकदा, सप्पा दे रूप बिच जां कोई भगवान ऐ ते जां देवता ऐ, नेईं ते भीमसेन गी कोई मूंहा च पाई आए, जेह्ड़ा हाथी संडी संडी मारदा हा। धर्मराज युधिष्ठिर ने प्रणाम कीती उस सप्पा गी। उन्नै आखेआ, "महाराज, तुस कौन ओ? अपना परिचे देओ, मेरे भ्राऽ गी छोड़ी ओड़ो।" उन्नै आखेआ, "पैह्ले सत्संग सना, मैं सत्संग सुनना चाह्न्ना, मैं कदुआं दा इंतजार करा दा कि कोई महापुरुष आग ते मिगी सत्संग सनाग, मेरी मुक्ति होग। अज्ज तूं आया, मिगी सत्संग सना ते फिर तेरा भ्राऽ छोड़ी ओड़ङ।" उसलै धर्मराज युधिष्ठिर ने उस सप्पा गी सत्संग सनाया। जि'यां सत्संग शुरू होया, सत्संग सुनदे सुनदे ओह् सप्प मरी गेआ। ओह्दे बिच्चों इक बड़ा सुंदर राजा निकलेआ। ओह् राजा नहुंस होया, मुकुट लग्गे दा सुन्ने दा, सुन्ने दा विमान आया। जि'यां स्वर्ग गी जान लगा, धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ, "महाराज जी, तुस कौन ओ? परिचे देओ।" उन्नै आखेआ, "मी तेरा गै कोई पड़दादा चड़दादा राजा नहुंस आं।" ते उन्नै आखेआ, "महाराज, तुस सप्प कि'यां बनी गे?" उन्नै आखेआ, "मी साधुएं संतें गी सतांदा, मैं साधु ब्राह्मण दी निंदेआ करदा। साधु ब्राह्मण दी निंदेआ करने दा फल मिलेआ मिगी, सप्प बनी। अज्ज मी सत्संग सुनियै मेरी इस सप्पा दी योनि चों मुक्ति होई ऐ। हुन मी स्वर्ग गी जा दा, हुन मी अपने पुण्य दा फल लैना ऐ।" राजा नहुंस स्वर्ग गी चली गेआ। उस राजे नहुंस दे घर पुत्तर होया राजा ज्याति, और ज्याति दे वंश विच कृष्ण भगवान आए। राजा ज्याति बड़े पुन्न करदा, बहुत ज्यादा। बड़ा अच्छा दानी ही, बड़ा अच्छा धर्मात्मा हा, बड़ा पुण्यात्मा। राजा ज्याति इन्ने पुन्न करी चुके दा हा, इन्ने पुन्न करी चुके दा हा कि स्वर्ग जंदा हा ते इंद्र उसी अपनी कुर्सी पर बठांदा। जेह्ड़े लोक इत्थै पुन्न करदे न, उ'नेंगी देवते बी उं'दा स्वागत करदे न महाराज जी। जमराज बी उं'दा स्वागत करदा ऐ। एह् जमदूत ते बने दे पापियें वास्ते, जेह्ड़े खा दे, पिया दे ते सवा दे, होर कोई कम्म निं। एड्डा सोह्ना मनुक्ख जन्म ते उ'नेंगी इन्ना गै पता वे खाना पीना ते सौना। नेईं, तू भजन करना ऐ, अच्छे कर्म करने, परोपकार करने, नेकी करनी ऐ। परमात्मा ने जि'यां तुसेंगी एह् 7 दिन सेवा दा मौका दित्ते दा ऐ, शुक्र करना, परमात्मा इ'यै लेहा मौका सानू दिंदा र'वै सेवा करने दा। सेवा दा मौका दित्ते दा, थुआढ़ा पैसा अच्छी जगह लग्गा दा, थुआढ़ा धन अच्छी जगह लग्गा दा, थुआढ़ा मन अच्छी जगह लग्गा दा। अच्छा, अज्ज ओह् बात, हां, ठीक ऐ। कोई गल्ल निं। केह् टाइम होआ? नारायण। चेता आई गेआ कि अज्ज कृष्ण अवतार ऐ। क्यों? हून ना घड़ी मी पाई दी ते ना इन्न पाई दी बेचारे ने। मी पुच्छा दा टाइम किन्ना, आखला पता। नारायण। तो आखने दा भाव एह् है, उस्सा समें राजे ज्याति दे वंश विच भगवान कृष्ण आए। राजा जयाति स्वर्ग गेआ, इंद्र दी कुर्सी पर बैठा। इंद्र दे मना च जलन पैदा होई, ईर्षा पैदा होई। जिसलै कोई कोल तरक्की करे ते साढ़ा बी जलदा, जलदा ऐ नी? सच्च दस्सेओ, थुआड़े कोल कोई सैल कोठा पाए, थुआड़ा मन जलदा जां खुश होंदे ओ तुस? सच्च दस्सेओ, जलदा ना? थुआड़े कोल कोई सैल चबारा पा दा ऐ ते मन खुश होंदा? जे ते थुआड़ा मन खुश होंदा, तुस साधु ओ, ते जे मन थुआड़ा जलदा ऐ ते तुस रावण ओ। ईर्षा जेह्ड़ी ना, ईर्षा इक बड़ा बड्डा अवगुण ऐ बंदे च। एह् बंदे गी सुख निं लैन दिंदी। इंद्र दा मन जलेआ, इंद्र दा मन दुखी होया, सोचा दा, "धरती दा राजा, मैं सुर्गा दा राजा, मेरी कुर्सी पर एह् बंदा आनियै।" इंद्र अपने गुरु कोल गेआ, "गुरु जी, मैं बड़ा दुखी आं।" उन्नै आखेआ, "किस गल्ला?" उन्नै आखेआ, "एह् राजा मेरी कुर्सी पर बौंह्दा।" उन्नै आखेआ, "पुन्न कीते दे न भाई, जेह्ड़ा पुन्न करी जाग, उसी कुर्सी देने पौनी ऐ।" गै पुन्न करने आह्लें वास्ते। अच्छा, फिर महाराज जी, एह् दोबारा कोई इत्थै निं आना चाहिदा। उन्नै आखेआ, "इसी पुच्छ कि तूं केह्ड़ा केह्ड़ा पुन्न करी आए दा।" जिसलै राजा जयाति अपने पुन्न गिनियै दस्सगे ते पुन्न खत्म होई जाने, दोबारा निं। आखह राजा भोला हा। इंद्र ने आखेआ, "राजा जयाति, तूं केह्ड़ा केह्ड़ा दान पुन्न करी आया जेह्ड़ा तुगी स्वर्ग बिच इन्ना मान मिलदा?" तो राजा जयाति अपने पुन्न गिनी गिनी सनान लगा। जेह्ड़ा बंदा अपनी प्रशंसा आपूं करे, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। जेह्ड़ा बंदा अपने पुन्न गिनी गिनियै लोकें गी सनाए, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। सुना दे ओ? जे तुसें 500 रपेआ सतवाह् च देई ओड़े दा ते लोकें गी सनाना निं ऐ। जे तुसें सनाया ते थुआड़ा 500 रपेआ खत्म होई। सुना दे ओ? एह् कथा इस्सै लेई बनी दी। राजा जयाति अपने पुन्न गिनियै सनान लगा। आखला, "मी इन्ने ब्राह्मणें गी रोज रुट्टी खलांदा हा, मी इन्ना सुन्ना रोज ब्राह्मणें गी दान करदा हा, इन्नियां गवां मनसियै ब्राह्मणें गी दिंदा हा।" जिसलै ओह् पुन्न गिनी गिनी सनान लगा ते पुन्न खत्म होई गे। जिसलै पुन्न खत्म होई गे, इंद्र ने भुंगड़ी दा फड़ेआ ते छंडियै ख'ल्ल मारेआ। स्वर्ग बिच बी इन्ना चिर बंदा रौंह्दा जिन्ना चिर पुन्न होन। जिसलै पुन्न खत्म होई जंदे, फिर इस धरती पर आने पौंदा। पर भगवान दे घर गेदा बंदा वापस निं औंदा। ओह् वापस औंदा गै नेईं जेह्ड़ा भगवान दे घर जंदा। उस्सा समें इस करियै कथा दसदी कि अपनी तारीफ आपूं निं करनी, अपनी प्रशंसा आपूं निं करनी। जे कोई पुन्न करी ओड़ेआ ते लोकें गी सनाना निं कि मैं पुन्न करा दा, ओह् पुन्न खत्म होई जंदे। पाप सनाना लोकें गी। उस राजे जयाति दे वंश विच आया कौन? कृष्ण भगवान। हुन कृष्ण आने दी त्यारी होन लगी। राजे जयाति दे वंश विच राजा उग्रसेन होए। उग्रसेन मथुरा दा राजा हा। मथुरा दा राजा हा उग्रसेन। उग्रसेन बड़ा भगवान दा भगत, धर्मात्मा, पुण्यात्मा। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरुदेव, राजे उग्रसेन ने ऐसा केह्ड़ा पुन्न कीते दा हा जेह्दे कन्नै ओह्दे राज विच भगवान ने अवतार लेआ?" भगवान दे दर्शन गै निं होंदे, हजारां साल तपस्या करो फिर बी निं रब्ब लभदा। पर इस राजे ने केह्ड़े पुन्न कीते दे जेह्दे कन्नै जेह्दे राज च बंसी आह्ला अवतार लै दा? राजे ते बथेरे होए। सुखदेव भगवान सना दे, राजा, एह् जेह्ड़ा उग्रसेन राजा, एह् सतयुग च राजा मरुत, सतयुग बिच इक राजा मरुत होए, बड़ा अच्छा राजा। जिसलै ओह् राजा जग करदा हा ना, ते जग दे विच आहुति दिंदा हा, ते ओह्दी आहुति देवता हत्था च लैंदे। ओह्दे जग दी आहुति देवता हत्था च लैंदे, इन्ना अच्छा जग करदा हा। जिस देवता दा मंत्र बोलना, देवता ने प्रकट होइयै ओरती लैंदा। उ'नें लोकें दे यज्ञें च भगवान बी औंदा ते देवता बी औंदा, जेह्ड़े लोक साफ निज्जत कन्नै कर्म करदे। और जिनें लोकें दी निज्जत खोटी होंदी, उं'दे यज्ञे च ना देवता औंदे ते ना भगवान औंदे। पूर्ण आहुति ही, यज्ञ दी पूर्ण आहुति ही, समाप्ति ही। जिसलै ब्राह्मणें पूर्ण आहुति दा मंत्र बोलेआ, पूर्ण आहुति दा मंत्र बोलेआ ते यज्ञ कुंड विचों भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। कियै लेआ यज्ञ होया हो? भगवान साक्षात प्रकट होई। नारायण भगवान ने आख्या, "मंग कुछ राजा, तेरे यज्ञ च भी बड़ा खुश हां, मंग, तू बड़ी अच्छी पूजा कीती है।" राजे मरुत ने आख्या, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मैं दोबारा राजा बनां मरिए, ते मेरे राज विच तुस अवतार लैओ। मैं फिर मरिए राजा गै बनां, मेरे राज च तुस अवतार लैओ।" भगवान ने आख्या, "ठीक है राजा, हून तू सारे जजमानें समेत ते पंतें समेत मेरे बैकुंठ गी चल, हजारां साल मेरे बैकुंठ च रहो। जिसलै द्वापर युग औग, इस मौके सतयुग चला दा ऐ, जिसलै द्वापर युग औग ते तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मैं कृष्ण होंग, तेरे राज विच मैं अवतार लैंग।" ओह् राजा मरुत गै उग्रसेन बने दा ते ओह् नारायण गै कृष्ण बने दा। और जेह्ड़ा कृष्ण भगवान ने पांडवें कोलू यज्ञ कराया हा ना, जेह्दे च 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए हे ते सुन्ने दी थालियें च रुट्टी खलाई। ओह् राजे मरुत दे जग्ग दे बचे दा पैसा गै भगवान ने पांडवें गी दित्ता। पांडवें कोल अपना ते कक्ख बी हैनी। राजे मरुत दी जग्ग च जेह्ड़ी बची दी समग्री ही, ओह् भगवान कृष्ण ने आनियै पांडवें गी दित्ती ते उं'दे कोलू यज्ञ कराया, राजसूय यज्ञ। और ओह्दे यज्ञ च 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए, सुन्ने दी थालियें च रुट्टी खलाई। इक थाली चोरी होई। जिसलै खजाने च इक थाली चोरी होई गेई, धर्मराज युधिष्ठिर गी सनाया, "इक थाली चोरी होई गेई।" उन्नै आखेआ, "ब्राह्मणें दी तलाशी लैओ, केह्ड़ा ब्राह्मण चोरी करी गेआ थाली?" इक गरीब ब्राह्मण, ओह् बेचारा कुतै दो बारी रुट्टी खान बेही गेदा हा थाली दी खातर। गरीबी गै बंदे कोलू सब कुछ करवांदी। उन्न बुक्कली च दो थालियां हां कस्सा ख'ल्ल दित्ती दियां। जिसलै तलाशी होई ते चोर ब्राह्मण फड़ोई गेआ। आखन लगे, "महाराज, एह् ब्राह्मण ऐ जिन्नै थाली चोरी कीती।" धर्मराज युधिष्ठिर आखन लगा, "ब्राह्मण गी मैं सजा देई सकदा, क्योंकि मैं राजा। राजे गी अधिकार नहीं है ब्राह्मण गी सजा देना। ते जे सजा नहीं दिन्ना ते फिर भी धर्म जंदा।" उसलै धर्मराज युधिष्ठिर प्रहलाद कोल गे। प्रहलाद गी आखेआ, "भई महाराज, मेरे राज विच इक ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती ऐ, उसी केह् दंड, केह् सजा होनी चाहिदी?" प्रहलाद ने आखेआ, "सजा दा हकदार ब्राह्मण नहीं ऐ, सजा दा हकदार ओह् राजा जेह्दे राज विच इ'यै ले गरीब ब्राह्मण रौंह्दे न, सजा उस राजे गी होनी चाहिदी।" उस राजे, उ'ऐ राजा उग्रसेन बने दा हा। बड़ा अच्छा राजा, तां गै भगवान ओह्दे राज च आए। इक दिन राजे सैर सपाटा नहीं कराया। राजा आखला, "रानी, मैं ईमानदार राजा।" ते राजा जेह्ड़ा होंदा, ओह् प्रजा दा सेवादार होंदा। जे मैं तुगी खुश करना ते प्रजा खुश नहीं होंदी, इस करियै मिगी बेल गै नहीं लगदी, मैं तुगी कुत्थूं सैर सपाटा करां। राजा अपनी नौकरी पर चली गेआ। रानी ने पिच्छू रथ कड्ढेआ ते सैर करन चली पेई। सैर करदी करदी जंगलें च जा दी ही। उस जंगल च इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा हा, जेह्ड़ा माया कन्नै कोई बी रूप बनाई लैंदा। उस द्रुमलिक नां दे राक्षस ने राजे उग्रसेन दा रूप बनाया ते रानी दा पतिव्रत धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा, "एह् मेरा पति है निं, एह् ते राक्षस ऐ," रानी श्राप देन लगी। उन्नै आखेआ, "तेरा श्राप निं लग्गना, क्योंकि तू पतिव्रता निं, इस गर्भ गी सुट्टेआ निं, औने आह्ले समें च बड़ा शूरवीर राजा होग।" उस रानी घर आई गेई, गर्भवती होई गेई। साला बाद उन्न इक पुत्तर गी जन्म दित्ता, जिसदा नां पापी कंस होया। कंस राजे दा पुत्तर नहीं, कंस इक राक्षस दा पुत्तर। कैली? द्रुमलिक नां दे राक्षस ने ओह्दा पुत्तर कंस। जिसलै कंस दा जन्म होया, राजे उग्रसेन ने पंडित बुलाए, जोतशी बुलाए, "दिक्खो मेरे बच्चे दे ग्रैह्।" ब्राह्मण पत्री खोली दिक्खेआ, उन्नै आखेआ, "राजा, एह् बड़ा पापी होना, बड़ा पापी। एह्दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने, यज्ञ बंद होई जाने, एह्दे राज बिच हजारां गवां बढोनियां, इसी पापिया गी मारी ओड़ें ते गल्ल खरी ऐ।" ब्राह्मणें दे आखे लग्गियै राजे ने लकड़ी दा संदूख लेआ, कंस गी बिच पाया ते जमुना च सुट्टी ओड़ेआ। अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर कंस मरेआ नेईं। जिसी राम रखे, उसी कु'न मारे? ओह् लकड़ी दा संदूख रुढ़दा रुढ़दा जा दा हा। ख'ल्ल वसुदेव दा पिता सुरसेन न्हा दा हा। जिसलै उन्नै लकड़ी दा संदूख खोह्लेआ ते बिच्चा कंस निकलेआ, बच्चा निकलेआ, ओह् चुक्कियै घर लेई गे। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होया, बड़ा जोर हे एह्दे च, राक्षस ते ऐ हे। उद्धरा नारद आई, कंस ने प्रणाम कीती। कंस ञ्याणे कन्नै खेला दा हा, जोर बड़ा हा। नारद आखला, "कंस, पता तू कोह्दा मुड़ा?" आखला, "कोह्दा?" उन्नै आखेआ, "मथुरा दा राजा उग्रसेन, ओह्दा मुड़ा तू, तू ते राजकुमार आ।" ते उन्नै आखेआ, "मेरे पिता ने मिगी की निं रक्खेआ?" उन्नै आखेआ, "तेरे पिता ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै तुगी जमुना च मारी ओड़ेआ हा, एह् ते भगवान बचाई गेआ तुगी।" कंस गी अपने पिता परा गुस्सा चढ़ी गेआ। उस्सै मौके राजा कंस फटोफट गेआ, अपने पिता गी भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ कुर्सी परा। जोरा कन्नै राजा बनी गेआ। प्यो गी कोलू राज खोता ते जोरा कन्नै बनी। आखन लगा, "मेरे पिता गी जेला च बंद करी ओड़ो।" छड़ा मेरे पिता गी बंद निं करो, जिन्ने बी 60 साल कोलू उप्पर बुड्ढे न, सब जेला च डक्की ओड़ो। बुड्ढें दा कम्म कोई निं। कंस दे राज बिच जेह्ड़े बजुर्ग दुखी हे। दूआ फैसला उन्न कीता, जित्थे जित्थे ब्राह्मणें दे ग्रां लभदे, अग्ग लाइयै फूकी ओड़ो, क्योंकि ब्राह्मणें मिगी मरोआया। पिता गी डक्केआ, ब्राह्मणें दी बस्तियें गी अग्ग लोआन लगी पेआ, गौशालें गी अग्ग लान लगी पेआ, गौशाला फूकी ओड़ो, ब्राह्मणें दियां बस्तियां फूकी ओड़ो। हाहाकार मची गेई महाराज जी। बड़ा पापी ही। जेह्ड़ा जग करदा लभदा, ओह्दी चमड़ी दरोड़ी देओ। इस धरती परा सनातन धर्म लोप होई। हजारां गवां रोज बढोन लगी पेइयां सरेआम। हजारें गवां। जिसलै सारी दुनिया कंस दी निंदेआ करन लगी पेई, ते राजे कंस ने सोचेआ, "हुन दुनिया निंदेआ करा दी, उस्सै मौके कंस लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। सोचा दा इलैक्शन औने आह्ली ऐ, हुन वोट बी लैने न। लोकें दियें कुड़ियें दे ब्याह करन लगी पेआ। सारे लोक आखन लगे, "अच्छा ऐ।" एह् राजनीतिक लोकें दे दमाग बड़े होंदे। देवकी एह्दे सक्के चाचे दी कुड़ी, आपूं रिश्ता कराया वसुदेव कन्नै। रिश्ता निं कराया, अपने हत्थें कन्यादान कीता। कन्यादान करियै ते डोला अग्गें करन जा दा। रथ चला दा हा, पिच्छे वसुदेव ने सेहरा लाए दा ते देवकी ने चूड़ा पाए दा, पिच्छे बैठी दी, लोकें कोलू अच्छा बनने वास्तै। रथ चलान लगा, बदलें दे पिच्छे छप्पे दे देवता दिक्खा दे हे। देवतें सोचेआ, 100 चूहा खाइयै बिल्ली गंगा न्हौन जा दी, एड्डा पापी बंदा एह्, ते अज्ज एह् लोकें गी सोचा दा भई में पुन्न करां। देवते बदलें दे पिच्छे छप्पियै बोले, आकाशवाणी होई, "ओ पापी कंस, जिस देवकी दा डोला तू अग्गें करन जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर, तेरी मौत होनी।" जि'यां आकाशवाणी सुनी ना, कंस उस्सा मौके रथ रोकी बैठा। पापी ते बड़ा हा ना, पापी बंदे दा कोई दीन मजहब नहीं होंदा। क्या करवा? उस्सा मौके देवकी गी बालें दा फड़ेआ, रथा परा ख'ल्ल सुट्टी लेआ। पैह्ले ते धरीकेआ उसी। ओह् बथेरी आखा दी, "में तेरी निक्की भैन आं, चूड़ा पाए दा, मैंह्दी लग्गी दी।" जिसलै तलवारी कन्नै बड्ढन लगा ना, ते वसुदेव ने सेहरा लाए दा हा, उन्नै कंस दी बांह् फड़ी लेई। उन्नै आखेआ, "राजा कंस, तू साढ़े घर टुकड़े खाइयै पले दा, मेरे प्यो ने तुगी पाले दा। जे मेरा पिता निं होंदा ते तू कुत्थै होंदा? पले दा निं तू साढ़े घर?" आहो। ते इक नेकी याद रख, मड़ा देवकी दे पुत्तरा हत्थें तू मरना, देवकी हत्थें थोड़े मरना। इसी कैह्ली मारा दा तू? इसी मारगा, तेरी भैन, लोकें तेरी नहीं। ते निंदेआ जेह्ड़ी मौती कोलू भैड़ी होंदी, इसी कैह्ली मारा दा तू? तू सानू जेला च डक्की ओड़, जिन्ने देवकी दे पुत्तर होङन, में सारे तुगी सौंपी ओड़ङ। कंस आखन लगा, गल्ल बी स्हेई ऐ। देवकी वसुदेव गी मथुरा दी जेल च डक्की ओड़ेआ, सतमीं कोठी दे अंदर डक्केआ, जित्थै न्हेर मन्हेरा, कोई बल्ब नहीं, दिनें बी न्हेरा रौंह्दा हा उत्थै। साला बाद इक पुत्तर होया। वसुदेव किन्ना ईमानदार बंदा हा, किन्ना शरीफ बंदा हा। पुत्तर लेआ, आखन लगा, "देवकी, में वचन कीते दा ऐ कंस कन्नै।" बच्चा लेआ ते कंस कोल लेई गेआ मारने वास्तै। कंस आखा दा, "में इसी नहीं मारना, में अठमें बच्चे गी मारना।" वापस लेई गेआ। जिसलै वापस कीता ते नारद दिक्खा दा हा, कोल बैठे दा हा। नारद ने सोचेआ, जे सुनी गेआ ते भगवान ने आना नहीं, ते असेंगी ते भगवान दे दर्शनें कन्नै मतलब ऐ। नारद ने आखेआ, "राजा कंस, इन्ना मौत गी दान करी ओड़ेआ ई, मृत्यु गी छोड़ी ओड़ेआ जिंदा।" आखन लगा, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवकी दा पुत्तर ऐ।" उन्नै आखेआ, "पैह्ला मी," उन्नै आखेआ, "मूर्खा, पिच्छू गिनती कर, पैह्ला अठमां होंदा, केह् पता केह्ड़ा अठमां बनी जाना।" आखन लगा, "गल्ल ते स्हेई ऐ।" पापी अग्गें बुद्धि भ्रिश्ट होई दी ही, इ'यां बच्चा लेआ, इक दिना दा बच्चा इत्थूं पैरें दा फड़ेआ कंस ने, लगा पत्थरा पर संडी संडी मारन। बच्चा अड़ा दा, इन्ना चिर पत्थरा पर उसी मारदा रेहा जिन्ने धोड़ी बच्चे दे प्राण नहीं निकले। किड्डा पापी बंदा होग, इक दिन दे बच्चे गी बट्टे पर संडी संडी मारा दा। किड्डा पापी बंदा होग। धरती फटदी ही उसलै, आकाश रोंदा हा उसलै। इ'यां बच्चे गी फड़ियै जऊं मार लगा, बट्टें उप्पर संडी संडी जऊं मार लगा, उसलै छोड़ेआ जिसलै बच्चा मरी। धरती रोई, आकाश रोया, वसुदेव रोया। मरे दा पुत्तर लेइयै देवकी गी आखन लगा, "बड़ा पापी ऐ, छे पुत्तर मारी ओड़े।" केह्ड़ी मां जेह्ड़ी 9 म्हीने गर्भ च रखदी ते जिस दिन होंदा ते उस दिन मारी ओड़दा कंस। किन्ना सबर ऐ उस मां बिच। देवकी दी बी हां टुट्टी गेई। छे पुत्तर जिसलै मारी ओड़े, देवकी उस दिन सारी रात सुत्ती जेला च रोंदी रेही। आखन लगी, "भगवान, इन्नी दूर होई गेआ, हून मेरे कोलू होर दुख निं दिक्खन होंदा भगवान, जल्दी आ। देवकी दी पुकार भगवान धोड़ी पुज्जी। उसलै भगवान ने गल्ल सुनी। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ, लक्ष्मण गी भेजेआ कि इस बारी तू जा पैह्ले। 6 म्हीने होआ गर्भ धारण कीते दे। इक दिन भगवान ने अपनी योग माया गी बुलाया। जोग माया आई, केह् आज्ञा प्रभु? आखन लगा, देवकी दे गर्भ बिचू एह् बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ बिच छोड़। नंद बाबा, वसुदेव दी इक पत्नी ही रोहिणी, जेह्ड़ी नंद बाबा दे घर रौंह्दी। यशोदा दी स्हेली ही, कंस कोलू डरदे उत्थै रौंह्दी। जोग माया, देवकी दे गर्भ चू एह् बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च छोड़, कुसै गी पता निं लग्गे। ते तूं यशोदा दे घर कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बनङ। वैष्णो देवी गी आखेआ भगवान। वैष्णो देवी आखन लगी, प्रभु, कम्म बड़ा बड्डा ऐ ते मिगी केह् लोड़ ऐ जन्म लेइयै? उन्नै आखेआ, प्रभु दा कार्य करने पौंदा। उन्नै आखेआ, प्रभु, कार्य करङ, पर मी वरदान लैना। केह् वरदान ऐ? उ'नें दिनें वरदान लैंदे हे। उन्नै आखेआ, प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि बाकी युगें च थुआड़े भगत ज्यादा होंदे हे ते मेरा भगत कोई बिरला होंदा। युग कलयुग आवा दा ऐ, प्रभु, मिगी वरदान देओ कि 100 च 95 भगत माया दे होन, इक दो भगत सिर्फ थुआड़ा होऐ। सब दुनिया माया दी पुजारी होई ऐ कलयुग च, मेरी पुजारी होई ऐ। माया माया करियै लोक मरन, माया गै रिश्तेदार बनी जाए, माया गै गुरु बनी जाए, माया गै मां प्यो बनी जाए, माया गै भैन भ्रा बनी जान। बच्चे कोला लेइयै बुड्ढे सिद्धा माया माया गै होवे। भगवान ने आखेआ, जा, कलयुग च हर बंदा माया दा पुजारी होई जा, भगवान दा पुजारी कोई बिरला रौह्ग। ते अज्ज तुस दिक्खी लैओ, इन्ने बच्चे कोलू बुड्ढे धोड़ी माया माया। प्यो ते उसी प्यो बी निं कोई आखा दा। भ्रा बी ऐ, जिस भ्रा कोल पैसा, जे पैसा नेईं ते भ्रा बी छोड़ी ओड़ा दे न उसी। भैन बी उस भ्रा गी टिक्का लाना होग जिस भ्रा कोल पैसे होङन। जेह्ड़ा गरीब भ्रा होग, ओह्दे घर भैनां बी निं बड़दी। दिक्खी लैओ, सब कुछ माया होई गेआ, हर कोई माया दा पुजारी होई गेआ। ते गुरु बी कलयुग च लोक उसी धारङन जेह्ड़ा कोई सुन्ने दे रथा पर औग, जेह्ड़ा कोई ज्हाजा पर औग। ज्हाजा पर गुरु आवे, बड़ा बड्डा गुरु ज्हाजा पर आया, सारे लोक उसी उद्धरा ही जली पौग। मतलब गुरु बी पैसा गै होई जाग बंदे दा। दिक्खी लैओ, जिन्ना बड्डा गुरु दा रथ होग, इन्ने चेले मते होग। क्योंकि कलयुग च भक्ति गै माया दी होनी। उन्नै आखेआ, "जा, तुगी वरदान दित्ता।" आखन लगी, "इक वरदान होर लैना प्रभु।" उन्नै आखेआ, "मंग।" उन्नै आखेआ, "प्रभु, तुसें मेरे कन्नै ब्याह करने पौग।" भगवान ने आखेआ, "जा, तू वैष्णो देवी बनियै जम्मू बिच लोकें दा भला कर। जिसलै कलयुग बिच मेरा कलयुग अवतार होग, उसलै मैं तेरे कन्नै ब्याह करङ।" अज्ज ओह् वैष्णो देवी भगवान गी बलगा दी ऐ, लोकें गी आशीर्वाद देआ दी ऐ, लोकें दा भला करा दी, तपस्या करा दी ऐ। पैह्ले युगें च ओह् साक्षात हे, कलयुग च ओह् पिंडी बनी गेदी ऐ। किन्ना चिर उन्न तपस्या करनी ऐ इत्थै? जिसलै कलयुग अवतार होना और कल्कि भगवान ने एह्दे कन्नै ब्याह करना कलयुग दे बिच। कलयुग च तेरी मनोकामना पूरी हो। फिर अठमीं बारी जोग माया ने यशोदा दे घर कन्या बनी। उ'ऐ वैष्णो माता यशोदा दे घर कन्या बनी। ते उ'ऐ नारायण देवकी दे घर अठमां पुत्तर बनेआ। कंस ने पैह्रेदार बधाई ओड़े, एड्डे एड्डे ताले मरवाई ओड़े गेटें गी, फौज लाई ओड़ी, भई जिसलै देवकी दा अठमां पुत्तर होंदा, फौरन खबर करो। कंस इक साल सुत्ता नहीं, नारद गी बुलाया, नारद गी आखन लगा, "एह् जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, एह्दियां नशानियां केह् होनियां? कुतै मी धोखा निं खाई जां।" तो नारद ने आखेआ, "जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, ओह् रंगा दा काला होना ते मुरली आह्ला होना।" कंस इक साल सुत्ता निं, इक साल इ'यै गांदा रेहा, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला", कुतै भुल्ली निं जां। तां करियै भगवान ने उसी मुक्ति दित्ती, क्योंकि इक साल जप कीते दा, भामें डरदे कीते दा हा, कीते दा ऐ। उस्सै समें पैह्रेदार बधाई ओड़े, फौज लाई ओड़ी, एड्डे एड्डे ताले मरवाई ओड़े। ते जिसलै देवकी दा अठमां पुत्तर होंदा, फौरन खबर कीती जाए। आवा दे न। सुंदर दिन लिया भगवान ने, बुधवार, द्वापर युग, 28वां द्वापर युग, 27 द्वापर युग पैह्ले होई चुके दे न। एह् 28 बारी कृष्ण ने अवतार लिया, 28 बारी। कोई इक बारी थोड़े कृष्ण आया। द्वापर युग, कृष्ण पक्ष, बुधवार, कृष्ण न्हेरा पक्ख, 12 बजे, ठीक राती दे 12 बजे दे। जेह्दे विच भगवान ने अवतार। लाल की जय। जिसले भगवान ने अवतार लिया ना, ते भगवान नारायण बनियै प्रगट होई। भगवान बच्चा बनियै नहीं आए, भगवान शंख चक्र गदा पद्म लेइयै आई। बड्डा भगवान नारायण दा रूप जेला बिच प्रगट होई गे, न्हेरा चानन होई। देवकी वसुदेव ने हत्थ जोड़ियै दिक्खेआ, सामने भगवान, दोए रोई पे। भगवान आखा दे, "डरने दी लोड़ निं ऐ, जे आखो ते कंस दी हुनै मुंडी मरोड़ी ओड़ां।" देवकी माता आखा दी, "नेईं प्रभु, मी तुसें बाल रूप च दिक्खना चाह्न्नी आं, गोदी च लैना चाह्न्नी आं, दुद्ध पलैना चाह्न्नी आं।" भगवान ने आखेआ, "जे बाल रूप मेरा दिक्खना ना, ते फिर इक कम्म करेओ, एह् टोकरे दे बिच मिगी पाएओ।" वासुदेव गी आखेआ, "टोकरे च पायां ते जमुना पार नंद बाबा दे घर छोड़ी आयां। यशोदा दे घर मेरी योग माया ने अवतार, जिसलै तू मेरे अल पैर पुड़गा ते पैरियां खु'ल्ली जाङन, हत्थ अग्गें करगा, हत्थें दियां बेड़ियां, मिगी सिरा पर चुकगा, दरवाजे खु'ल्ली जाङन।" हे राधा कृष्ण मुरारी, इक बारी आ धरती मैया पाप कमाया, कंस ने जुल्म कमाया। धरती पाप कमाया, कंस ने जुल्म कमाया। ओ हत्थे पैर उंद पाइयां बेड़ियां, हत्थे पैर पाइयां बेड़ियां, हो गया। जय हो। इक बारी आ जावे, आई जावे, आ जा। कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी दिन अष्टमी महीना भादरो, दिन अष्टमी महीना भादरो, जद कृष्ण ले आया अवतार, इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे। पहला दर्शन श्याम मरे दा धरती मां ने पाया, पहला दर्शन श्याम मरे दा धरती मां ने पाया। दूजा दर्शन श्याम मरे दा वसुदेव ने पाया, दूजा दर्शन श्याम मरे दा वसुदेव ने पाया। छम छम अखियां चों नीर च वगदा, छम छम अखियां चों नीर च वगदा, हंजुआं दे डुलदे हार। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरारी। जय हो। न्हेरी कोठी चानन होए, जद श्याम देव की जाया। न्हेरी कोठी चानन होए, जद श्याम देव। ओ दिन अठमीं महीना भादरो, दिन अठमीं महीना भादरो, कृष्ण लिया अवतार, इक बारी आ जावे, आ जावे। राधा कृष्ण मुरार, इक बारी आ जावे, आ जावे। राधा कृष्ण। कंस राजे नूं पता जे लग्गेआ। ओ माया दे नाल सारे उसने पहरेदार सलाए, माया दे नाल सारे उसने पहरेदार सलाए। टोकरे विच वसुदेव ने पालिया, टोकरे विच वसुदेव ने पालिया, जमुना आ गई बाहर। इक बारी आ जावे। आ जावे राधा कृष्ण मुरार, इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण मुरार, इक बारी। ओ मथुरा मेरा श्याम जी जमया, बिच गोकल दे आया। मथुरा मेरा श्याम जी जमया, बिच गोकल दे आया। ओ नंद जशोदे श्याम मरे नू सीने नाल लगाया। ओ नंद जशोदे श्याम मरे नू सीने नाल लगाया। ओ नंद जशोदे मिलन बधाइयां, नंद जशोदे मिलन बधाइयां। हो गया मंगलाचार, इक बारी आ जावे, आ जावे राधा कृष्ण।